मिठाई बा। आ सुनो ना, चलो हौ करनामा कइल जा, जन कइल जाला। अरे बैठो यार जल्दी। जब रहो देखो ना, तुम्ही एगो सच बाड़ू कि हम झूठ ना बोल सकीना। यह सच बाकी पूरा समाज खातिर जब हमारी इज्जत बनोले। एगो चुमा दा हमरा के। आय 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 ये है दादा ये दाम में दाम चुमा दाम के है दादा क्या होता रे? रुको बताओ तनी भैया को रे अरे बोलिए घर अरे बोलिए घर तो बोलिए अरे मारी टोटल जंक्शन वाला के भाई होई है दादा। कौन करे अरे मुर्गिया ती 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 खोरे उतना चौरा को डले बनी खाऊं के नहीं माइन के आय अंडो नहीं की तो देत की दो चार गो देती सो तो बना के पापा खोईती मन चट कहिए खाए के मन करता ई लड़की के तो हमारे पति आता नहीं खेलागत की कहां रहो ए मम्मी जी का करतनी का करतनी ओ मुर्गिया देखत रहनी कि मार बोरी निकल के घुमत तो होग देत तो दुआर पता न कोई बुझा तब का 10 बार आदमी झाड़ू लगाओ तुम बाहर तो कहानी है कि देखिए एगो के बात बताते नहीं एक दिन चूहा बिल में से निकल के भाग गई ना तो फिर मत कहम ठीक ना ई को का कहे लगल रामायण पोथी पढ़े लगल रामायण पोथी ना बॉबी जी के देखो तनी कि भर दिन उनके अते पते नहीं खेरत खाली मेकअप मार ले तड़ी मार चेहरा पर 10 मन के आ चढ़ तड़ी घुमत एने ओने ठीक ना तो देखो तो का भतन के तो होनो समझा जा मन लड़की बिया काच पर भी ये तो का भतन कोई ले लस्ती का बुना करत ए मम्मी जी देखी भौजाई के बात ना सब कोई के काट लागेला के संग बैठो ना तो हमर लड़की के शिकायत बतेबे से कहियो बड़ाई बता देबी से तो दिने ने पूरा ना आवा तरीका सब कोई त बेटिए पर ना उतान बा एक दिन पंछी बन के उड़ जाई ना तब बुझाई बूढ़ी के अभी तो नहीं के कुछ समझ में आवते बताओ कितना देरी ले हम इंतजार करी। हम बबली से बहुत प्यार करीला। हम उनकर चाहे वाला हम यार ना भातार हैं। कहीं से बिया शादी हो जाने के बाद भातारे ना आदमी बनेला। बबली बवाली हमरा खातिर दिल में ऐसा हलचल मचा देले बाड़ी ना कि 2 गो दिल बटे एक ही दिल बना देले बटे। प्रेम प्यार भाव चाहे वाला इंसान केहू से प्यार करेला ना तो दिल से करेला। बबली का इंतजार हमसे रह नहीं पाओ कि कैसे करी का करी। रुका इंतजार तक कइले तनी आगे चल के देखा तनी कहाँ तक ले उबारी। कितना लड़की बहंगवा हो खेली सन आए भर दिन देखा तनी दादा खूब बाहरी घूमते जा हां तब चढ़ावल बा बाप भाई के आज बाप भाई चढ़ा के रखल बा तबे ना इतना घूमत रही बोला पर सब कुछ के तित लागता मम्मी जी के तित लागत वे कि हां बोलत ये पतोहिए के काहे खातिर बोलत देख के जरत का हां मने के काहे का भाई केहू के देख के जरम जा आ का मिले देख के जरला से आज बढ़िया ना आदमी सिखावता कि हाँ लूर बुद्धि बढ़िया रही तो बाप भैया के इज्जत बाँच रही देखो तो इज्जत बाँची अब तो हम लोग तो ऐसे ही नाक कटे वाला बउगे हमारा सब नजर पर लगता लेकिन का कहीं कहलो खराब लगता कि पतोहिया बोलत या पतोहिया खराब खराब बोलत इसे हमारे बेटिया के बारे में। अच्छा तू तो समझ में आइए जाई बूढ़ी के केस का धरा गेल बटे धो के साड़ी ए बुच्ची जी तन पीना वाले लाई पीना पीना मत ले ले जी हो जी अब जाए पी लेके पहले नहीं हम बोला होती है नु जाए लेके पीना ना जाए उठो हम ना उठो बस सुनी ना जनतर भोजी हम जाता नेहा बोला होती है रौरन हूँ 1 मिनट ये घर में हाथ पैर नहीं रहला बता पीन में तो साड़ी बिखर गई लेकिन वो ना लेके आई सुनी भाभी परीक्षा नजदीकी आई बा आ मोबाइल पे सर यूट्यूब पे पढ़ावत रहे तो ओई जगह से नेट खत्म हो गइल बानू तो जाके बैठ के दोनों आदमी बैठ के पढ़म जा तन दिमागवा में 2-4 गो सवालवा याद हो जाई असम कहां पढ़े जाई रौरा के रोकता हमें रोकले रहो रुक सकता नहीं का अरे हमर प्यारी भाभी एक तो जाई नु जाई कोनो गलती ना करब ना भौजी एगुल के टेंशन मत लियो हम गलत कर सकिनी हो तेरे बुझाता जाई जल्दी आई ऐसे मांग दे हमरा के सोचे लू तू आ जाता नहीं जाई जल्दी आ जाई ठीक बा टेंशन मत लियो हम टाइम से आज हम घरे ठीक बा कहीं लगे चल देखो तब लबर कोइले रहली कोनो बात नहीं बता पीन मंगनी और नेहा के आगे घरे जाए के आगे हमसे पीन नहीं देली बताओ जाए के हमके मार्केट हम बैठ के नहीं पता ना कहां बाल। अरे बाप रे बाप हमार दिल धड़का देबू का देख लेम कि बाना नुए ने उने अच्छा ही बतावा तू इतना बसवाड़ी में कहले रही आवे के तू काहे ना आइलू
ई जीवन को आदमी बैठल रहला ताश खेलत रहला से यही से आदमी बैठल हल्ला ताश कर हम डेरानी ना प्यार कइले बानी तो हम डेराइम ना कोनो से छोड़ी मन तो दिमाग लगा के अच्छा ई बताओ सुनी ना ई बताओ तू इतना स्मार्ट कैसे बड़ू हो का लगावेलू तेला हना हम लोग की ना जी अरे हेने आवा ना हमके ऊंचा पर खड़ा कइले बड़ू बाप रे बाप है चेहरा का गोराई देखी रोवा शादी ना करम तो हमर जम काहे कि रोवा नाम के हम अंदर सिंदूर लगावी देखा तू ना शादी करबू तो हम बर्बाद हो जाई सिंदूर लगावेलू लगाओ तो तनी मोबाइल में दिखाओ तनी रोके देखी वाह छुपा के रखले बड़ू ना हां लोकत नहीं केनु जी लधार ना तो हमरा के अच्छा जाय बड़ी विश्वास कर लागे कुछ सोचलो हो बियाह शादी के बारे में ये खाली त बियाह हो ये कोई ले बन जा अब दूसर का हाली पूरा बैंड बाजा के साथ हमरो लइके है तो कोन शौक बानू त उ शौक रहुआ पुरावे के बन देखा मोर जान माई बाप से बतिया ला हम माई बाप के राजी कर ले कोई से बतियाई जी हम तो सही डर लागेला आज बड़ा मूड करल बाटे शादी के पहले मने ना अरे तो जब शादी से पहले हो जी तो अब हाथ ना दिन बर्दाश्त को के रही गई जा तो और कुछ दिन में कहां बता देखा रात के सूता तानी तकिए के लेके सूता तानी कम से कम तू रहतू ना त रजाई लेखा काम आई तू हां ई तो बतिया ठीक है कहतनी जी हमरो मन करेला सुना ना के एगो चुमा दाना हमरा के अच्छा ठीक बना मानम न तली हाथ पे कली हाथे से चुमा काम चली जेवन ओठ में मजा बा ना समझी रहुआ बात के समझी हाथ पे ले ले अरे हाथ काहे हमर हाथ खराब बैस अरे का करो तनी जी लिया गइल ना डेरा मत रहुआ कोनो हम ही बात तार यार भातार बनब मगर रहुआ माने नी ना तारा के माने कोनो बात के बुलाते कोनो चीज यार को खुआई रहे नी एकदम देखा वही से त तहरा से हम प्रेम करीने देखा जब है दिल तहरा के चाहता ना त दिल कबो तोड़ा मत देखी त धड़कत कि तनी देखा थक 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 धड़कता हो ना जी एकदम हमरा नाम के तो सुना ना चला हमनी के चलल जा आ ना केहू बाटे आ चला प्यार कइल जा हैं अब जब कहते बनी तो चली ना मरम तो चला ये हमार जान उठा ले जाऊंगा अरे गिरा मत सुना ना इन जगह बा ना ये नहीं ना जाए चला ये नहीं हां आ तनी घर आज का बेचैन हो जाना रहू कहो बहुत मजा आई अरे हम भौजी हम रखते जी रुको के है भौजी डर भैया का हां मैं भाई फोन के लिए रहे देख लो कितना जल्दी आ गई नहीं कोनी हम जल्दी आ जाए तो बात करें लूर लक्षण हमरा अच्छा नहीं लगा बुझा पहले घर में चलते रहो तो घर में चलते आई रे दादा काहे रखेला त जे पहले जे का बोल बोला ना कजी हौ का कहत रहे पिंटू बाबू का कहत रही पिंटू बा कहत रही कि तोहर ननदी होहर गइरली सरसों के तरफ आ ही भौजी का कहत का हम गोई रहनी घूमे ओकरा साथे नहीं हवा साथे तो का हो बात बताई का दो हाला कोले बैसरी देखो त सुनो माई भौजी को त हमरा के दिन भर डांटत बोलत रहल बड़ू अरे बुझी सरसों काटे गइरली ना माई घूमे कोई रहनी है जान सरसों काटे जानी आज तक ले देखले बड़ू माई हमर सरसों मतलब लड़की का सकले वो घास को बोल नहीं ना वही सरसों का बड़ी जाती है सरसों काटे ताड़ी समझा लेही का बोलत है सर बिना खवाई के बोलत रह हां ज्यादा कुल पे ध्यान ना देनी भौजाई ननद के कब थी और सहू सास ननद के कुछ समझे नहीं ना जानते बड़ी कि ननद के दे के जरबे ज्यादा माई ते मत कन के बात में भौजाई के मत ये माई ना रे बच्चे हम काहे करे अपन लड़की भरोसा हमरा नहीं के दुनिया को रही माई भजाई तो देख के जरेली सास छूट ना देबे तो पढ़म लिखम कैसे बता ना ना बच्चे देख तू मन लगा के पढ़ तो के बहुत बड़ा आदमी बनाए के बा हां इंस्पेक्टर चनु कहां गड़ू अब तनी रुक को तो अभी मिला फिर एती कर ए बच्चे का रे के रे माई बिया अरे नहीं हवा ही माई कहती फिर बुलावती है कहते कि आओ ना रे दो चार क्वेश्चनवा याद कर ली जो तोरा के माना कोइले बनी दिन ह रात जब मन ठीक बा हम जाता नहीं ठीक जो एकदम लड़की पूछत रहले ई ना पढ़े लिखे में मन लगाई जोन किताब मांग के एहनी के तो जरे के कामे बाटे ई जानती से हम लड़के के पढ़े लिखे मत दे हम पढ़ाई लिखाई ना हां पर लड़की के बोर्ड कलेक्टर बनाए के बा तारा बिना हम रह ना पाए हम जाना काहे तनी से कि हमरा दिल में इतना हलचल हो गेल बा ना कि ई हलचल के रोके खातिर तो के हम गांव से बाहरी अरे ठोरी पहले हमर बात तो सुन ली कैसे ठहरी यार हमार घरे दोनों भौजाई हमर सब करो तारी सो माइयो के कान भरो तारी सो माई तो सुन के भेज देलो सन मन लागत कि भौजाई कोई दिन से तो लेना के देना पड़ जाई ना कही यार जोनो मिलत न जगू ना हम मिलत बानी ना त डेरा मत तू देख मिनट रो फोन मत कइल करी काहे ना करी यार तो हम रह नहीं की ना पाओ तारा बिना देखा तू हमरा के प्यार कर हम प्यार करी नहीं हम हद से ज्यादा प्यार करे नहीं अपना जान से भी ज्यादा तो तैयार बाड़ू ना सब कुछ खोल ना चाहे नहीं तैयार बाड़ू ना हैं हां जी भागे खातिर
तो बम्बई तो आगे हम लिया के जाए, ना सिवनिया रोकी, ना तबलवा रोकी, ना उस्मानी रोकी। प्यार हमेशा बना और का, ठीक बा ना टोटल जंक्शन वाला रोकी, अच्छा ठीक पता ना चले दे। अच्छा ठीक बा और भाई है ना, प्यार किया तो डरना क्या? ना अब हम ताकत टांग ले जाए क्यों ना टांग की काहे के जी? अरे तो देखा तारा बिना ना तो कितना खट्टा बरे राम, अगला तो जान चल जाई। कुछ भी कहो लेकिन एकरा में टेस्ट इतना अच्छा टनु। हाँ तो मम्मी जी के ना डालल हटे, कोई सबकर सास ऐसे ऐसे अच्छा डाले जैसे कि भूकड़ी लग जाला, ओकरा में का होला नु कि दही लग जाला, लेकिन हमार सास अचार डालेली कि एकदम चाट के तू जन्नत में चल जीबू, ऐसा अचार हमारे सास डालेली। किसके को फोन आ तो कट होला कोनो बात ना, पहले अचार खाए तो तब विचार करो। एगो गइल बड़ी अपने सहेली घर, अभी तक सहेली ना ई का हमार भर कटरा लेके चारो खाता लो का मम्मी जी अचारो खाए पे विपद बक्का जी। कोनो नया बात बका बाग मम्मी जी रो ऐसन ऐसन बात करी ना ना। नहीं हमरा लागल ऐसे पूछ लेनी है कन्या क्या तना अचार ना खाए के जानते मम्मी जी 2 दिन से बुखार आवता हमरा, ठीक बा अभी के तनी बुखार छोड़ त मनवा कसन तो भइर त एक अचार खा लेनी, काहे कि मर्द हमर बड़ी मार मोरले बा, हमरा के जान जाए मम्मी जी। मर ले बा कौन हो आवाज ना उतरे घर में ले हमर मर्द ऐसन हो ना मम्मी जी। का बोले जी बाबा हाँ हे बबुआ जी ई कर रवा कहता नहीं जी बा, कैसे नहीं हो सकेला? तन चलते चल उठे उठे चल। का भइलो का भइल और बेटिया रंग लीला मनाओ तड़ी सरसों में इहे भइल मम्मी जी, ठीक बा चले जल्दी चली त। ये दादा का एकदम हमर जनाते का होता देखा तारा हंसी में ना हमार जान बसल बाटे, आई जान चली तो तार हंसियो चली। टिकट करावे के न पड़ी जी? टिकट तो करा तो हम बानी ना, तू का टेंशन ले ले बड़ू, बस एगो हमरा के तू एगो चुमा दे दा। खाली चुमा बराई काहे से कि तोरा ओठ में ललाई बा, ए मेरा हमनी रस चल मिठाई जाएगी बा। आ सुनो ना चलो हौ करनामा कइल जा जन कइल जाला। अरे बैठो यार जल्दी जब रहो देखो ना तुम्ही एगो सच बाड़ू कि हम झूठ ना बोल सकीना, इहे सच बाकी पूरा समाज खातिर जब तू हमारी इज्जत बनोले। एगो चुमा दा हमरा के। आय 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 की है दादा? ये दाम चुमा चुमा की है दादा? क्या होता रे? रुको बताओ तनी भैया करे अरे बोलिए घर में करे बोलिए तो बोलिए करे मारी टोटल जंक्शन वाला के भाई होई है दादा। अको न करे न पिया गलती हो गेल हमारे से। और देखा ना चाची चाची गलती हो गई, रो रे जी देखा है मनाओ लगा था चाची अरे चाची गलती हो गई माफ कर मम्मी जी। गलती हो गई भैया। तू ही दुआर पे ले चलो हां मांग घर ले चल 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 मारो भैया कौन पटावा चाची माफ कर हमारे आयु मार मारा चीज जाई भो दादा अरे भरता ए जे सिंदूर लेके आओ लेके आज बियाह करे के बाद ना ना खाटी से कर दी यू का करतली रे मर जी रे जहर लिए ये जहर लिए हम ना चाची इनका बियाह करके विदा कर दे जवान माफ कर चाची लगा कर तू चाची को तो मत मत की बेटा फोन से ना माजी मम्मी जी हट ए चाची मैं लगा था मारा भैया ना ना भौजी ना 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 भौजी मत करवाओ ऐसे बियाह करो सब कुल दे जते ले लालू कुल दे जते ले लालू अब जी हमरे के देखी सिंदूर डाले से पहले सिंदूर डाल के घुमती है, आप कहाँ सिंदूर डालब? आप का डालब जी? पहले ही डाल देला बस समय में ओ ये दादा हमरा जी अब दादा चाची के संभाला लोग हो चाहे तो मैं मर जाई चाहे तो मैं एक बियाह करते रहली समझा खड़ा कर मम्मी जी, नाटक मत कर रहा मम्मी रोवे सब चढ़ाल बढ़ाल खड़ा कर पहले देखी अब हमके जिए ना देवी के कुछ बुझा ऐसन बात पाई हाथ धरा हुआ करे के खदे हरी देखो सिंदूर लगा देनी। हां लगा था धर अब लिया जा तो मारब का नाम ए चाची राज पता है बाबू जी कल मार रे ना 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 अरे भाई आई गाला गोल लगता नहीं गोल आई माई अरे जब कि ना तड़ी रे चल आपके के नजरिया से दूर हो जा जा निकले मारो तड़ी माई माई रे माई कहा भी तो मार के बाबा ही ने मार दीबी चलो चले के अपना घर हमारे चुप रही मम्मी जी जाए जी जाए फिर हटाई जा दादा बिना बारात के बियाह
हम सोचत रहनी कि पढ़ लिख के गाँव में नाम रोशन करी तो इतिहास रच के गोइले भगवान इतिहास रचा गई।